गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे रोशनी। हाँ। एक चुटकुला सुणाऊं तेरे? सुणाओ ना। बेबे, एक छोरा था। वो न्यू बोल्या, अक बोल्या, मैं तो है ना, एक बार बाबा धोरै जाके आऊँ, जोधपुर बाबा आ रहा था। अच्छा। उसकी माँ बोली, रे बेटा, के करेगा? न्यू बोल्या, हाथ दिखा आऊंगा। अच्छा। बोल्या, मेरा कई बार हाथां में खाज माचै है। हाँ। तो न्यू बोली, दिखा आ। डॉक्टर कै डगर ज्या नै बोल्या। न्यू बोल्या, ना, बाबा धोरै जाके आऊँ। डगर गया। न्यू बोल्या, बाबा, मेरा हाथ देख दे, मेरा तो खाज माचै है हथेली में। हाँ। बाबा हाथ देख के न्यू बोल्या, ओहो, तन्नै तो निरा धन मिलेगा आज। अच्छा। न्यू बोल्या, कोड बताई? बोल्या, सांझ तै मिल ज्या। हाँ, हाँ। फेर वो न्यू बोल्या, मेरा तो तालुआ में भी खाज माचै है। हाँ। तड़क्यां की। न्यू बोल्या, तू बाट चाल्लेगा, किते न किते तन्नै दूर जाणा सै। न्यू बोल्या, मेरा तो इब खाज कड़ में माचण लाग्गी। हाँ। न्यू बोल्या, भाज ले, तो तेरै खाज लाग रही है, डॉक्टर कै जा बोल्या। हाँ। अर तो भैया खाज तो सारै माचै ही, बता के के मिलेगा? हाँ, सारै माचै है रे। अर एक बार बेबे इन बाहणां नै बता दूं मैं के बणी। जुकर बेबे हम सत्संग करां सारी जणी इकट्ठी होके। हाँ। इन बाहणां नै बताऊं हूँ मैं। हाँ। सारी मंडली म्हारी सत्संग करै। अर वे किसे कै तै मतलब प्रसाद ल्या करां ना, चाहे वा 5 रुपया बिस्कुट बांडो, चाहे वा केला बांडो, चाहे वा पेठा बांडो, वो लेके आया करें। अर वे रुपया नहीं सै नाम लेण देंदे। जो म्हारे धोरै बैठे हैं ना, अर गावैं बजावैं हैं, तो हम न्यू कह्या करां, भई रुपया आळी आ रही हो ना कोई लेण आळी, तो हमनै ना बुलाइयो। हाँ। तो म्हारा नाम बदनाम होगा, न्यू कहेंगे इन्नै तो ढोंग बणा लिया यो, बोल्या लूटण खाण का। अच्छा। बेबे, हम नहीं लूटदे ना खांदे, हम तो फ्री के माल सां। पर फ्री के माल सां, मतलब गाम गाम में। बे गाम में तो चले जावां हम, अर बेबे दूर हमनै जाण कोन्या देवैं। अर जो डगर भी जावां, कई गामां में गए भी, लेकिन हमनै ये कह्या अक मखा बेबे, जो 10-10 रुपये थम ले रही हो ना, वो अपणे बाळकां नै, पोत्यां नै जाके दे दियो, थारै तै दो दिन पाणी बाझ बाझ प्यावेंगे। हाँ। हम लिया नहीं करते बे किसे का। अर तो एक बार म्हारै एक रसोड़ा गाम में जोहड़ पै सत्संग हो बहुत बड़ा माता का। अर वे उननै फोन कर दिया, बोल्या, भतेरी, बोल्या, बड़ा ए सत्संग करवा रहे सां हम, बोल्या, थोड़ा हा टाइम काढ के आ ज्या ना। मैं बोली, टाइम तो कोन्या। न्यू बोली, ना, तेरी मंडली नै लेके नै आ जा। तो वे मन्नै इन सारियां धोरै फोन करया, ये बोली, बोल्या, भतेरी थोड़ा टाइम काढ के ले चाल लेंगे बेबे, तेरै धोरै यो आया है तो फोन है। मखा ठीक है, चलो वे बुलावैं, तो हम बेबे चले गए। कम तै कम उड़ै होंगी 100 लुगाई। हाँ, दाऊं थी। दाऊं थी ना? हाँ। तो बेबे उड़ै एक पंडित का लड़का का ब्याह था। हाँ। लड़का का ब्याह था, तो बेबे उड़ै ही खुशी में करवा रही थी, वा नाचै थी, बेबे गावै थी, उनकै ऊपर कै रुपये भी वारै थी, वा जो नाचै थी उनकै ऊपर कै। तो वे एक बुढ़िया बेचारी अपनी पिलसण ल्या रही थी, वा जिसका ब्याह था ना, उसकी दादी। अर वे 20-20 के, 10-10 के वा खुले करा रही, नए नए नोट। हाँ। अर वे वो नाचै थी ना, उनकै ऊपर कै न्यू उड़ावै बेबे। वो तो भतेरी न्यू उड़ावै थी, जुकर डीजे पर नाचै जब। हाँ, तो वे वो नाचै थी, वा खुशी में अपणा पोता कै शादी में, खुशी में, अर वा सत्संग में उड़ावै थी न्यू। अक भाई जो नाचै थी उनकै ऊपर कै वारै थी न्यू, तलै पड़ै थे उड़ उड़। हाँ। तो वे म्हारी मंडली के वो गोड्यां में आगे उड़ के ना। हाँ। गोड्यां में आगे तो बेबे वा इसोंती टाली बजावै थी, वा टाली बजा के नै रे न्यू ठाण लागी। मन्नै इसोंती तै कह्या, क्यूं ठावै है, क्यूं ठावै तू, टाली में ध्यान राख। तो एक जणी उननै कट्ठे करै थी, तो वो इसोंती नै उस तै ही पकड़ा दिए, बोल्या, मेरे गोड्यां में पड़े थे, मन्नै पकड़ाए सैं। मखा तू इनमें ध्यान राखै ना बजाण में। तो बेबे जो उसमें झोले में कट्ठे करै थी ना, तो वे वो हम उन तै ना तो न्यू पूछ्या करां, बे थम कित लाओ हो इन्नै, अर बेबे थम के करो हो? म्हारा कोई मतलब नहीं भाई, कोई करेगा ना तो अपने लिए करे है। बेबे उन तै मतलब किसे नै पूछ्या है, अक बे थम के करया करो? वो न्यू बोली, बेबे हमारा माता पै सत्संग करां ना, तो हम यो खड़ताल बजाण के लिए आवां, बेबे ढोलक बजाण खातर लिए आवां, दरे बिछाण खातर लिए आवां, अर बेबे आड़ै ला ज्यां। तो मखा बे बहुत अच्छी बात है, कट्ठी होके ना, मतलब सारा काम कट्ठा करें बे, सबे करें। हाँ। इब आपां कट्ठे होके मंदिर बनवावां, हाँ। तो एक जणा तो मंदिर नहीं बनवा सकदा सबके घर में। आपां जोड़ खदवावां तो सब नै मतलब मिलके पीसे देणे पड़े। सब नै, सब तो काम। तो वह भी सत्संग है, उसमें भी मिलके नै कोई सामान लेणा है गाण बजाण का, अर तो मिलके नै लिया ही तो वो भी कोई बुरी बात नहीं। ना, तो बढ़िया है। बढ़िया है भाई, गाण बजाण का हो गया भाई अपना, अर भाई मतलब ठाट तै गाओ बजाओ। हाँ। अर वे 5-4 हजार रुपये कह दे, कोई 5-4 हजार रुपये लेंगे हम तो जब आवांगे। अरे तू के घणा मतलब परमात्मा नै याद कर ज्यागा, तेरा तो न्यू रहवैगा मुंह, अक कोई नहीं आंदी वारणी कल है। हाँ। 10-10 के ले रही सै, को 50 का भी ले रही है, तेरा तो ध्यान न्यू रहवैगा, हम तो आंख मीच के मांडां हां न्यू, हमने कौन सा रुपया का ध्यान करना है। अर तो बेबे, जब सत्संग में तै आ लिए ना, अरे बेबे, मेरी जेठानी आई मेरे धोरै, न्यू बोली, रोण लग गई। अच्छा। न्यू बोली, भतेरी, बोल्या, मैं तो एक लुगाई गेल लड़ आई। हाँ। मखा क्यां तै? न्यू बोली, उड़ै घणी लुगाई थी, उड़ै न्यू बोली, अक सत्तू आई वो माथा पर तै रुपयां का झोला भर ल्याई। अच्छा। मैं बोली, इसी कौन हुई है बेबे, हम तो कदे 10 रुपया का, 5 रुपया बिस्कुट दे, हम राजी हो गए, चुचकार के ल्याया करां, अर चलो बेबे, अपना सात घड़ी गा लिया, बजा लिया, अर अपने घरां चालां। तो मखा बेबे, हम भी करवावां, हम भी जब भी बिस्कुट बांडां हां। हाँ। हम नाम चर्चा ला ले, बेबे सत्संग ला ले, करवावां तो हम बिस्कुट बांडां हां। अर तो बेबे, वा, मैं बोली, बे नाम बता उसका, कौन कहवै थी? अच्छा। वा बोली, बे फलाणी फलाणी कहवै थी। तो मैं बोली, मखा बे तू मत घबराओ, मैं जाऊँ। हाँ। बेबे फलाणी फलाणी होया करै ना वा, हाँ। मैं उसकै धोरै पहुंच गई। अच्छा। वा बोली, उनकी बहू थी, न्यू बोली, आ ले चा बनाऊँ, बैठ जा बेबे, चा पी ले, मेरी सासू तो बिटोड़े में जा रही है। हाँ। मैं बोली, बे तेरी सासू तै काम था, उती बुला। तो वा न्यू बोल्या, बुला के ले अम्मा, बुला ले भाज के बेबे, वा बुला ले। मन्नै उसतै बूझ्या, मेरी वा लागै पित्तस। अच्छा। मखा न्यू बता काकी, अक बा मैं कोड बै झोला भर के ल्याए हां रुपयां का, जो लुगाइयां बैठ के कहवै थी, हम तो ऊं भी मतलब औरां नै नाटां। हाँ। के बे राम रटो हो ना, तो अपणा खातर रटो हो। रुपये लेके क्यों रटो हो? तम रटणा तो अपणा आप रटां तो, तो मखा अपणा काम आओगा यो। तो न्यू बोली, मन्नै कोनी कही, अच्छा। फलाणे फलाणी नै कही सै। हाँ, दूसरी का ले दिया। दूसरी का ले दिया। अर तो बेबे इब माँ चाल, दूसरी धोरै तन्नै चालणा पड़ेगा, मन्नै ले चाल। घर तै लेकर दे दी। मखा तड़कै फेर और कोई कहवैगी। हाँ। तो बेबे वा आगा घर में पाछै पाछै, बेबे वो फलाणी फलाणी धोरै फेर डगर गए। हाँ। वा बोली, बेबे आइए, वो आइए, कुकर के आण हो गया, उसका दादी लागै थे, दादे से बड़ा नेग। हाँ। मैं बोली, मखा आगे, मखा तो माता पे सत्संग में जा रही थी? हाँ। बोल्या, हाँ, जा रही थी। मखा तन्नै पीसे दिए थे उड़ै? बोल्या, दिए थे 10 रुपये। मैं बोली, मखा तन्नै 10 रुपये दिए? आए फिर न्यू बूझूं मैं, 10 रुपये दिए मन्नै, अर वो रुपया नै कित लावै हैं? अच्छा। मैं बोली, मखा ना तू 10 रुपये दे के अर उनका भेत लेवैगी। अर मखा वो कोई ना बताऊं कित लावै हैं। अगले की मर्जी, ना बताऊं, तू टाला कर दे देण का। हाँ। मखा तू पहले तो न्यू बता, मैं कोड बै झोला भर के ल्याई, मैं मेरी समस्या नै हल करे। हाँ। न्यू बोली ना, वा थी ना, वा बामणां कै, बोले वो थारे उसे गोड्यां में पड़े थे, यशवंती कै, हाँ। बोले उसकी झोला में घाले थे। मखा हम तो झोला रख्या नहीं करते उसका, अच्छा। रुपया का। हाँ। मखा वो उड़ै माता पर करया करै सत्संग, वो रख्या करै, हाँ। अर वो इकट्ठा कर ले हैं। बोले, थम न्यू नहीं बूझदी उननै कित लाओ, क्यों बूझां? म्हारे के आटे। जे कोई खावेगा ना तो अपने लिए खावै है। हाँ। यही से हो सै, या कमाई जो खाओगे ना, इसी हो सै ना बाहर लिकड़ेगी ना भीतर रहेगी। हाँ। तो डॉक्टर न्यू कह देंगे, म्हारे धोरै कोई इलाज नहीं थी, दिल्ली ले जाओ। दिल्ली आले न्यू कह देंगे, भाई चंडीगढ़ ले जाओ। चंडीगढ़ आले न्यू कह देंगे, म्हारे तो बस की बात नहीं, हम तो मैं इसकी रिपोर्ट में आ ही नहीं रहा। आ ही नहीं रहा। तो फिर कित जाओगे? हाँ। तो हम नहीं खावां किसे का पीसा। हम राम रटां हां तो अपने लिए रटां हां। अपने लिए। हम अपने मतलब, हे मेरे मालिक, सुख शांति दे, तू आड़ै रवां इतने, मतलब परमात्मा नै याद करते रवांगे। क्यों? म्हारा शंकर भगवान है, हाँ। वो भी 24 घंटे याद करै है, वो किसे पै रुपये लेवै है? ना। अर तो, अर वो म्हारे लिए करै कि भाई मेरा मतलब ये सारी संसार मेरा परिवार है, हाँ। और इसमें सुख शांति मांगे वो सबके लिए। तो हम भी क्यों नहीं सुख शांति मांग लें भाई सबके लिए? भाई म्हारे गांव में सुख शांति राखियो और सारी जणी पूरा ध्यान राखो। ये जब थम सारी जणी सच्चे दिल तै राम रटोगी ना, उस गांव में ओले ना पड़े। हाँ। उस गांव में भूकंप का झटका कम आओगा, उस गांव में बीमारी डांगरां में कम आओगी, उस गांव में बालकां में आदमियां में बीमारी कम आओगी। अर बेबे हो जाएगी आपा धापी, अर तो बेबे वो डंड भोगणा पड़ेगा। हाँ। तो बे वा बूढ़ी बोली, ए बेबे, मेरी गलती माफ कर दो, अर मन्नै तो न्यू सोची बे थम ल्याई सो। थम ल्याई सो। मैं बोली, मखा है ना, पूरी बात का नहीं बेरा हो ना, तो मखा लुगाइयां में कोई बदनाम करना ठीक नहीं होंदा। हाँ। तो बेबे, हम या बात बतावां, जब भी कोई बात करो और किसी की बात कहना चाहो, तो पूरा भेद होना चाहिए। बहुत तौल में बात कहनी चाहिए किसी आगे, बहुत जल्दी कर जा। ले, मन्नै थोड़ी बात चाही और उसका नून मिर्च लाया और अगली आगे बता दी, अगली ने थोड़ा नून मिर्च लाया और आगे टला दी। आगे टला दी। इतना वो दूर तई है ना, पूरा लाल मिर्च होके ना हो जावे हैं। और तो बेबे, जब तक पूरी बात का नहीं बेरा हो, जब तक भेद मत खोलियो। और बेबे, गान बजान आलियां ने भी कहूँ मैं तो बेबे, मतलब, अपना सच्चा दिल तै गाओ, और बेबे रट लो, कोई दिन का आड़ै रहन बसेरा सै। और बेबे झूठे पड़चंदे ना लाइयो, कोई किसे का अपने गावै सै और ये रुपये ल्यावै सै, मन्नै ही झूठा पड़चंदा तै बहुत डर लाग्गै बेबे, हमनै ठन्नी नहीं लिया आज ताईं किसे की भी। हाँ। एक दिन एक बाहण कह रही थी फोन पे, हाँ। बोला, "वो ये जो सत्संगण बन रही है बेबे, मैं इनकी पोल खोलूंगी।" और बे न्यू ना मानियो सारी बाहणां की हाँ बात है। जो बहुत सी हो थाप कर ले हैं, बे मैं 31 सै ल्यूंगी, मैं 51 सै ल्यूंगी। तो, हाँ, वाह, देसवाल। तो बोला, बेबे, वो सारी भी ना समझो इस बात ने, और बहुत हो रही है इसी। और तो बोला, मैं हाथ जोड़ के न्यू कहूँ, बाहणो, राम के नाम ही न बेचो ना, जो आगे तुमने भजन गाने, अब तो तुम इन्हें पब्लिक ने गा के सुनाओ, सुख शांति रखो। और कोई गरीब है, कोई अमीर है, सब ने मानना हम भी सत्संग करा लिया। ये तुम 51 सै की थाप कर लो, फिर बेबे जो थाली में आवे और जो फिर तुम आरती करो, तो बेबे ये इनका कर दो माफी, मेरे बाहणो सुन लो, हाँ। आगे भी मालिक तुमने माफ नहीं करेगा फिर। तो बोला बेबे या बात सै, जब सत्संग करो हो और जब अपने सुथरी ढाल करो, एक दिन न्यू बोली, ठन्नी ना लो। एक दिन न्यू बोली एक जनी, बोले भतेरी, बोले या जोत है और शेरां वाली कै आगे थाली धरी थी बेबे। हाँ। बोले बेबे तन्नै है ना उड़ै रुपये धर के आने थाली में। और बोले तेरे पै तो 100 का लेवांगे। अच्छा। मैं बोली, फिर मैं 100 का लेओगी ना थम मेरे पे, तो ला पकड़ो। हाँ। न्यू बोली, ना थाली में धरे। बोले शेरां वाली कै आगे। ना बेबे, शेरां वाली ने बदनाम कौन करूँ, शेरां वाली तो किसी का रुपया कोनी लेंदी। हाँ। मखा जब शेरां वाली रुपया की भूखी हो ना, रुपये चाहिए तो लोट बनाने वाली मशीन पर बैठे, थारे बरगियां धोरै आण दे है या? हाँ। माँ शेरां वाली थारे 10-20 ये मैले कुचेले नहीं है, न्यू देखा रही हूँ, बड़ा पाट रहा है, थाली में चढ़ाया हूँ, कौन देखा होगा? कौन देखा? आई, आई से मैले कुचेले रुपये लेगी थारे। हाँ। मखा मैं थमने लेना है ना, तो मेरा हाथ में तो थम लोगी। मैं शेरां वाली माँ कै आगे झोली खाली लेके खड़ी होऊंगी, माँ, तेरा सोना चांदी के नोटे हीरे मोतियां के भंडार भरे हैं, री माँ मेरी झोली में भी घाल दे। मैं माँ की झोली में घालण जाऊंगी? हाँ। मैं तो माँ आगे खाली झोली फैलाऊंगी। तो न्यू बोली, अच्छा है। हाँ, मखा थमने लेना हो तो थम लो, अर बेबे मैं माता तै नहीं दूँ, माता पे मैं लूंगी। लूंगी। तो ये बेबे माता पे लिया करो, माता किसी के रुपया की भूखी कोन्या। अर बे ऊं थारी मर्जी सै, इस संसार में के बेरा के के हो रहा सै। को किसे ने लूट रहा, को किसे ने लूट रहा, को किसे ने लूट रहा, लूटने वाले लुटा रहे हैं, हाँ, और वो लूट रहे सैं। तो बेबे थम जाणो और थारा काम जाणे। राम राम। राम राम।